ममता दी अलग बहुत अच्छा बात है, लेकिन मोके लागेल कि आदिवासी मन कर मूलभूत अधिकार कर बात होए के पड़ी। ममता दी के ये देखे के पड़ी कि किस प्रकार से हमने मन कर आदिवासी मन कर हक और अधिकार छिनल जाते, वो चीज कर हमने कर बात होए के पड़ी और डुअस तरह कर विकास कर बात होए के पड़ी। हमने देखे लगे कुछ दिन आगे अमित शाह का रैली में भी बहुत आदमी मन कलकत्ता गेला, लेकिन उकर से रैली में जाए से तो नहीं हुई। अमित शाह हो, चाहे मोदी हो, चाहे ममता दी हो, चाहे कोई भी हो, कोई भी राजनीतिक दल का हो, ऊ मन के डुअस तराई कर अधिकार कर बात करे के पड़ी। ऊ मन के देखे के पड़ी कि किस प्रकार से हमनी मन कर हिया जे आदिवासी मन कर जमीन गैर कानूनी तरीके से छिनल जाते, उकर ऊपरे बात होए के पड़ी। हमने देखे लायक कि किस प्रकार से जब एट्रोसिटी केस भेल, थाना पुलिस कोनो केस नहीं लेवल, ऊ उकर ऊपरे हिया कर नेता मंत्री ममता दी होलक, मोदी होलक और अमित शाह, उकर ऊपर चर्चा होए के पड़ी। जोहार। आज डिमडिमा में, डिमडिमा नदी घाट में अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर बैठक रहलक। ये अहम बैठक में मुक्ति मोर्चा कर जलपाईगुड़ी और अलीपुरद्वार जिला कर जितना भी अगुआ अलग अलग ब्लॉक से इन पर तेराई से भी उपस्थित रहल, मेटली, मालबाजार, नगरकटा, बानारहाट ब्लॉक और हियाँ मदारीहाट, फालाकाटा, अलीपुर, कुमारग्रामी सब ब्लॉक से हमने मन कर अगुआ मन उपस्थित रहल। और विशेषकर आज कर बैठकी में हमने मन कर जे कमेटी है, उकर में चर्चा होला कि किस प्रकार से आय काला दिन में अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर विस्तार करल जाए, मजबूती करल जाए और कौन किस प्रकार से हमनी मन जनता कर सेवा कर सकब और आदिवासी समाज कर मजबूती और उकर एकताई कर ले के हमनी मन प्रतिबद्ध कर ली और सबको एकजुट होए के आगे के कर्मसूची के सुचारू रूप से करे कर एक प्लानिंग बना ली। हमनी मन ममता दी अलग बहुत अच्छा बात है, लेकिन मोके लागेल कि आदिवासी मन कर मूलभूत अधिकार कर बात होए के पड़ी। ममता दी के ये देखे के पड़ी कि किस प्रकार से हमनी मन कर आदिवासी मन कर हक और अधिकार छिनल जाते, वो चीज़ कर हमने कर बात होए के पड़ी और डुअस तरह कर विकास कर बात होए के पड़ी। हमने देखे लगे कुछ दिन आगे अमित शाह का रैली में भी बहुत आदमी मन कलकत्ता गेले, लेकिन उकर से रैली में जाए से तो नहीं हुई। अमित शाह हो, चाहे मोदी हो, चाहे ममता दी हो, चाहे कोई भी हो, कोई भी राजनीतिक दल का हो, ऊ मन के डुअस तराई कर अधिकार कर बात करे के पड़ी। ऊ मन के देखे के पड़ी कि किस प्रकार से हमनी मन कर हियाँ जे आदिवासी मन कर जमीन गैर कानूनी तरीके से छिनल जाते, उकर ऊपरे बात होए के पड़ी। हमने देखे लायक कि किस प्रकार से जब एट्रोसिटी केस भेल, थाना पुलिस कोनो केस नहीं लेवल, ऊ उकर ऊपरे हियाँ कर नेता मंत्री ममता दी होलक, मोदी होलक और अमित शाह, उकर ऊपर चर्चा होए के पड़ी। हमने देखे लायक कि डुअस तराई में चाय बहुल क्षेत्र है, बहुत सारा आदिवासी मन 150 साल से यहाँ चाय बहुल क्षेत्र में अपन बसोबास करत है, लेकिन हमनी मन के खाली 5 डिसमिल जमीन देकर बात करत है, लेकिन हमनी मन के पूरा ही जमीन का मालिकाना हक लगे। और यही चीज़ कर ऊपरे कोई भी राजनीतिक दल हो, चाहे ममता दी हो, चाहे वो अमित शाह हो, चाहे मोदी हो, चाहे कोई भी डुअस तरह के नेता मंत्री कोई भी हो, वो हमारा अधिकार कर मूलभूत सुविधा और विकास कर बात करे के पड़ी मन के। हमनी मन कर डुअस तराई से आदिवासी एमपी, एमएलए, मंत्री मन भी आए हैं, मंत्री मन है, राज्यसभा मेंबर भी आए हैं, लेकिन दुख कर बात है कि आदिवासी समाज कर और डुअस तराई कर कोई विकास नहीं हुई है। अगर यहाँ विकास होता, अगर यहाँ हमनी मन कर जे अधिकार है उकर कोनो हनन नहीं होता, तो हमनी मन के आम साधारण आदमी के रास्ता में उतरे के नहीं पड़ता, आम जनता के संगठन बनाए के अपन हक और अधिकार के लड़ाई करे के नहीं पड़ता। इकर से क्लियरली पता चले कि यहाँ हमने मन कर आदिवासी समाज वंचित है और यहाँ कोई विकास नहीं हुई है। और ई चीज़ के नेता मंत्री मन के जाने के पड़ी और आम जनता के भी बुझे के पड़ी कि हमने मन कर कोई विकास नहीं हुई है। हमने मन के विकास करे के पड़ी, हमने मन के अपन हक अधिकार के बचाए के लिए संगठित होए के पड़ी और एकजुट होए के पड़ी। मोर नाम डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा, मैं अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर अगुआ।